अरे बीच में थारा सूं म्हारो आलम राजा आवे, बीच में थारा सूं म्हारो आलम राजा आवे, ए भगतां रो बीड़ू आवे, अजमल जी रो लालो आवे, अरे धोळी री ध्वजा फरुकावे रामा धणिया जियो। ए धोळी री ध्वजा फरुकावे रामा, ए धणिया जियो। ए थारा सूं म्हारो आलम राजा आवे, भगतां रो बीड़ू आवे, ए धोळी री ध्वजा फरुकावे रामा, ए धणिया जियो। ए धोळी री ध्वजा फरुकावे रामा, ए धणिया जियो। अरे पेलो पेलो परचो पिता अजमल जी ने दीनो। अरे पेलो पेलो परचो पिता अजमल जी ने दीनो, पिता अजमल जी ने दीनो। कुंकू रा पगल्या मंडाया रामा धणिया जियो। ए कुंकू रा पगल्या मंडाया रामा, ए धणिया जियो। ए लीले घोड़े रे वाळो, ए धोळी ध्वजा रे वाळो, ए लीले घोड़े रे वाळो, ए धोळी ध्वजा रे वाळो, रामसा पीर जियो, जियो। जय हो, जय हो, जय हो, जय हो। एक बार बोल दीजिए सभी भक्त, बोलिए अजमल हरि अवतार की, बोलिए रामदेव जी महाराज की जय हो। भक्तों के बाबा, बीच में थारा सूं म्हारो आलम राजा आवे, धोळी ध्वजा फरुकावे रामा धणिया जी। कलयुग रो सबसे बड़ो अवतार अजमाल जी महाराज री भक्ति सूं प्रसन्न होय भगवान द्वारका रा नाथ अजमाल जी महाराज रे आंगणे आया। भक्तों के बाबा रामदेव जी महाराज 1461 री साल, 1461 री साल द्वारकापुरी सूं आयो दयाल, भूमि तणो उतारियो भार, जद अजमल घर, अजमल घर, अजमल घर, अजमल घर, अजमल घर लीनो अवतार। बाबा रामदेव जी महाराज पहलो परचो पिता अजमाल जी ने दीनो। अर बाबा रामदेव जी महाराज आंगणे में कुंकू रा पगलिया मंडाया। भक्तों के बाबा, दूजो दूजो परचो, दूजो दूजो परचो माता मैणादे ने दीनो, माता मैणादे ने दीनो। थोड़ा हाथां ने खोल के ताली बजा के बाबा रे दरबार में बैठा हो। ए दूजो दूजो परचो माता मैणादे ने दीनो, माता मैणादे ने दीनो। उफणतो दूध दवायो रामा, ए धणिया जियो। ए उफणतो दूध दवायो रामा, ए धणिया जियो। ए लीले घोड़े रे वाळो, ए धोळी ध्वजा रे वाळो, ए लांबी दाढ़ी वाळो, ए लीले घोड़े वाळो, रामसा पीर जियो, जियो। जय हो, जय हो, जय हो। बीजो तीजो परचो बाबो दरजी जी ने दीनो, बाबो दरजी जी ने दीनो। दरजी जी ने परचो दीनो और काई दीनो? अरे कपड़ा रो घोड़लियो उड़ायो रामा धणिया जियो। ए कपड़ा रो घोड़लियो उड़ायो रामा ए धणिया जियो। बलिराम सा पीर की। अरे लीलो लीलो घोड़ो रामा, हंसलो रे रामा, ए हंसलो रे हा। ए मोतीड़ा जड़ी री लगाम। लीलो लीलो घोड़ो रामा, ए हंसलो रे रामा, ए हंसलो रे हा। ऊबो सरवरिया वाली पाल, पाल। रमता पधारो मारा, ए पीर जी ओ मारा, ए बाप जी रे, जे, ए जे, हा। जय हो रणुजे रे नाथ की, जय हो अजमल घर अवतार की। अरे चौथो चौथो परचो लाखू बिणजारे ने दीनो। अरे चौथो चौथो परचो लाखू बिणजारे ने दीनो, लाखू बिणजारे ने दीनो। मिश्री रो लूण बणायो रामा धणिया जियो। मिश्री रो लूण बणायो रामा धणिया जियो। ये बीच में धारा सु हरो आलम राजा आवे, भगता रो बीड़ू आवे, सुगणा रो बीरो आवे, अजमल जी रो लालो आवे, लीले री असवारी आवे, जाखेड़ा माई आवे, अरे धोली रे धजा फरुकावे रामा, ए धणिया जियो। धोली री धजा फरुकावे रामा, ए धणिया जियो। द्वारकानाथ की। पांचवो तो परचो पांचू पीरा ने दीनो। देखिए, जोई जोई ध्यावे जारे बाबो भेळो आवे, एरे पापी नुगरा सु अळगो जावे। बाबा रामदेव जी महाराज रे झूठ और कपट नहीं चाले। जोई जोई ध्यावे जारे बाबो भेळो आवे रे पापी नुगरा सु अळगो जावे। ई दुनिया में जगत और भगत रे बीच में बैर है। जद भगवान रो जद अवतार होयो तो कई लोग भगवान री भी परीक्षा ली है। बाबा रामदेव जी महाराज रो अवतार होयो, रामदेव जी महाराज री महिमा, बाबा रामदेव जी महाराज रो प्रकाश चहुं दिश में गूंजने लागो। मकाजी रा पांच पीर मन में विचार करियो रे, एड़ो केड़ो भगवान ई दुनिया में आयो है। चाल देखां तो सही। मकाजी रा पांच पीर बाबा रामदेव जी महाराज री परीक्षा लेवणे वास्ते आया। अर गांव रे बारे तालाब रे किनारे बैठा। बाबा रामदेव जी महाराज पीरों ने बैठा देख्या, बोले, आप भाई कुण हो? बोले, म्हे मकाजी सूं आया पीर हां। मैं सुण्यो है रामदेव नाम रो अठे बड़ो आज्ञाकारी, बड़ो अवतारी पुरुष बतावे। मैं उन्हें देखने वास्ते आया। बाबा रामदेव जी महाराज के सा, वो रामदेव नहीं है। तो सा, म्हाने भूख लागी। बाबा रामदेव जी महाराज के म्हारे मेलां चालो, भोजन करो। पांचों पीरों ने ले गया। पर पीरो रे मन में कपट। पीर ज्यूं ही भोजन करने लागा, भोजन करने बैठा तो बाबा रामदेव जी महाराज ने के बोले, हे रामदेव जी, मैं मारा बर्तन मकाजी में भूल गया, इण वास्ते मैं अब आपरे घरे भोजन नहीं करां, मैं आपरा बर्तन में भोजन करां भी नहीं। अब घरे आयोड़ो मेहमान भूखो जावे, आ बात चोखी नहीं। बाबा रामदेव जी महाराज क्यों न क्यों की खोट है। बाबा रामदेव जी महाराज बां पांचों पीरों री बात सुणी, सजनो, उण निकलंक नेजाधारी री, द्वारका रे नाथ री लीला, एक ही झटके में मकाजी सूं पांच कटोरा पीरों रे हाथ में दे दिया। कटोरा हाथों में देख्या रे पीरों री आंख्यां गुदी लारे आयगी। पीर मन में विचार करियो रे, आपां तो इणी परीक्षा लेवणे वास्ते आया, वो तो वास्तव में भगवान है, अवतारी है। पांचों पीर रामदेव जी महाराज रे पगों में पड़ गया और केवणे लागा, हे बाबा, म्हे तो ई दुनिया रा पीर हा, पण आज थाने देख म्हाने यूं लाग्यो कि थे तो पीरों रा ई, पीरों रा ई पीर हो। बोलिए अजमल घर अवतार की। हे पांचवो तो परचो पांचू पीरां ने दीनो। ओ मकाजी सूं कटोरा मंगाया रामा धणिया जियो। ओ मकाजी सूं कटोरा मंगाया रामा धणिया जियो। ए छठो छठो परचो बाण्या बोईतां ने दीनो। हाथां ने खोल के थोड़ी मीठी मीठी ताली बजाते। ए छठो छठो परचो बाण्या बोईतां ने दीनो, बाण्या बोईतां ने दीनो। ए समदा सूं जाज तिराई रामा धणिया जियो। ए समदा सूं जाज तिराई रामा धणिया जियो। जय हो निकलंक नेजाधारी री। जय हो रामदेव जी महाराज की जय हो। ए सातवो तो परचो बेन सुगणा ने दीनो, सातवो परचो बेन सुगणा ने दीनो, बेन सुगणा ने दीनो। सातवो तो परचो बेन सुगणा ने दीनो, बेन सुगणा ने दीनो। ए मरियोड़ो भाणुड़ो जीवायो रामा धणिया। मरियोड़ो भाणुड़ो जीवायो रामा धणिया जियो। ए हरि शरणां में भाटी हरि जी बोल्या। हरि शरणां में भाटी हरि जी बोल्या। भाटी हरि जी बोल्या। बोलिए रामदेव जी महाराज की। जे नहीं बोले जको री, बोले जको री जय, नहीं बोले जको री जय। बोले जकां रो धन्यवाद, नहीं बोले जकां रो ही धन्यवाद। यार, जका बिल्कुल भी नहीं बोले कि मैं तो सोगन खाने एड़ा बाने गुजरात वालो अहमदाबाद। जय हो। बोलिए रामदेव जी महाराज की। बाना रो बीड़दी बणायो रामा धणिया जियो। ए बाना रो बीड़दी बणायो रामा ए धणिया जियो। बीच में धरा सुरमा रो आलम राजा। भगतां रो बीड़ू आवे, अजमल जी रो लालो आवे, सुगणा रो बीरो आवे, ओ लीले चढ़ियो आवे। ध्वजा खेड़ा माई आवे, ए धोळी री ध्वजा फरुकावे रामा, ए धणिया जी ओ। धोळी री ध्वजा फरुकावे रामा, धणिया जी ओ। ए लीले घोड़े रे वाळो, लांबी दाढ़ी रे वाळो, ए लीले घोड़े वाळो, ए लांबी दाढ़ी रे वाळो, रामसा पीर जियो जियो। ओ हो। धोळी रे ध्वजा फरुकावे रामा धणिया जी।